जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सोना निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी व्लॉग में। संगवारी हो, आज हमन ह आए हन चंडी माता घुचापाली दर्शन के लिए। आज हरे नवरात्र, कुंवार नवरात्र के कौन सा दिन हरे मैडम? पांचवा दिन। के पांचवा दिन, छठवा दिन मान सकते हैं, काबर कि हमर यहाँ पंचमी मान चुके हैं, दो दिन पंचमी मनात हे तो है। हाँ, हाँ, हाँ गुरुजी, हाँ, हाँ, बिल्कुल देखा था। तो फिर आज छठवा दिन मानत हन हमन ह, और आज के दिन हमन आए हन यही दे चंडी माता के दर्शन के लिए, जहाँ के ये देखो संगवारी हो पूरा नज़ारा ला, कैसे इतना भीड़ भाड़ हेवे। मोर साथ में है ये, जेला आप मन ह मोर व्लॉग में हमेशा देखते ही रहिथो। हाय, हाय संगवारी हो, जय जोहार। ये आए मोर साथ में। मैडम कहाँ गे तो? परफेक्ट। एक झन मैडम आहे हमर साथ में, आहे एक झन सिंगर गुरुजी। सिन्हा भैया सिंगर। हमन ह, हमर टीम में इतना झन आए हैं। हाय। ए दे, बाकी झन जो नहीं आते वहाँ देखो, इतना झन आए हैं। जी हाँ, देख सकते हो संगवारी, इतना शानदार शानदार दुकान लगे हैं। गर्ल्स टॉप सिर्फ 550 रुपये में। यहाँ पे देखो पर्स के दुकान लगे हैं, यहाँ पे जबरदस्त फ्लावर के दुकान लगे हैं ना गुरुजी? एक नंबर। एक नंबर, एक नंबर। चप्पल के तको है गुरुजी है। अभी ये हमर बड़े गुरुजी है जो मोला अभी टॉप दिलाने वाले हैं ना गुरुजी? हाँ, हाँ। टॉप दिलाही ये गुरुजी है, मोला बोल के ला हेवे। संगवारी, यहाँ पे तरह तरह के फूल है। टैटू बनाना होही तेकर लिए टैटू के भी शॉप लगे हुए हैं। हाँ, मूंगफली भी है, देखो मूंगफली ये दे। बड़े गुरुजी ल मूंगफली खाना है लागत है ना गुरुजी? हाँ, मूंगफली खाना है। माता रानी के लिए चुनरी, ये सब कुछ शॉप लगे हुए हैं। हाँ, ए गुरुजी मन का का बोल के कमेंट मारा तो बताइए। सेमी आलू? का है सेमी आलू? सेमी आलू। अच्छा, अउ खिचड़ी घलो, खिचड़ी, सोया चिकन। आज कहाँ खाए हो सर सोया चिकन ला? हम आज खाए रहे। अब हमन ह पहुँचत हन, लगभग पहुँच गए हन। यहाँ पे पुलिस सहायता केंद्र भी है। यहाँ पब्लिक के सुरक्षा ला देखते हुए जगह जगह पुलिस सहायता केंद्र स्थापित करे गए हैं, जो कि बहुत ही अच्छी बात है। जी हाँ, हमरे मन के लिए है, हमरे सुरक्षा के लिए। बहुत सारा शॉप लगे हैं यहाँ पे, देख सकते हो। अभी देखो संगवारी हो, हमन ला यहाँ पे जाना है। यहाँ पे इतना दूर से है, मैं जूम करे हूँ, क्लियर तो दिखाई नहीं देवत होही आप मन ला। गुड्डी के बाल, गुड्डी के बाल। झुमका मात्र 30 रुपए में, 100 रुपए में घड़ी। वापसी में देखना है मैडम, झुमका मात्र 30 रुपए। और मैम, कुछ बोलना चाहोगी? आप सब संगवारी मन ला चैत कुंवार नवरात्र के बहुत बहुत बधाई है। जय माता दी। तोला कैसे लागत है नोनी? बड़ मस्त लागत है। चल के? बढ़िया लागत है। आज के दिन कैसे गिस तहू ल बता दे। एकदम मस्त गिस हे, लेकिन हल्का गर्मी रहिस हे। और गर्मी के दिन में गर्मी नहीं रही वो? मस्त रहिस हे। बहुत ही अच्छा लग रहा है। बहुत अच्छा लग रहा है। कोई थकान नहीं लग रहा है। हाँ। पसीना कैसे आ रहा है सर का? वो तो आता ही है ना। नेचुरली। नेचुरल है। है गर्मी। थकान। थकान। थकासी लागथे संगवारी हो, बहुत ज्यादा। देख सकते हो संगवारी हो, बस ये तो थोड़ी ही दूर है, थोड़ी ही दूर, लगभग कितना कदम होही? 10 कदम कह देना, कोई दिक्कत नहीं। 10 हीच कदम है, गिन के बस 10 हीच कदम है, ओकर बावजूद भी थक के ऐसे बैठ गए हैं। लेकिन ये भी है संगवारी हो कि हमर पीछे जो है, हमर साथी मन ह, आवाज है, रुक ना, सोनू नारियल ले बर गे। चलिए, नारियल वारियल। हाँ, सोनू नारियल ले बर गे। फाइनली हमन ह मंदिर के परिसर में पहुंच गए हैं संगवारी हो। देख सकते हो माता रानी ह थोड़ा थोड़ा से दिखाई देवत हे, ये दे, है ना। चलो चलथन मंदिर। रॉन्ग साइड से। वहाँ पे बहुत ज्यादा भीड़ लगे हे, का होवत हे? कहाँ? कहाँ? तीन ठो बस है ना? तीन ठो बस है क्या? चौथा कहाँ है सर? तीन, एक, चार। अच्छा, एक ठो यहाँ पे कोना में। हाँ, कोई तो पाँच ठो बोलिस। हाँ, हाँ। इधर आ जाओ, इधर आ जाओ। मोनू कहाँ है? धीरे धीरे आ रही है, धीरे धीरे आवाज। हाँ। फल्ली, फल्ली, फल्ली खा दे, फल्ली। केवल पहचान डाले, कुछ नहीं करे ना। कितना अच्छा लगा था। अच्छा। भालू देखने बहुत अच्छा लगा। हाँ? बड़ा आनंद आया। एकदम खुशनसीब हरे ना गुरुजी, कई झन मन बोले रहिसे कि हर दिन निकलथे, कोई दिन नहीं निकले। हम लोग देखे नहीं थे। हाँ। तो आज माता के दरबार में प्रसाद खाने के लिए ये जीव जंतु भी आने लगे हैं और खास करके जानवर, जो जंगल का खतरनाक जानवर कहा जाता है, वो एक सीधे साधे के रूप में हाथों से प्रसाद को खा रहे हैं। ये देखकर बहुत ही अच्छा लगा, बहुत ही, हमें भी आनंद की अनुभूति हुई। आनंददायक है ना? हाँ। बहुत ही सुंदर। और यहाँ पे नज़ारा देख सकते हो संगवारी हो, ये सब हरे, जो कि भालू के दर्शन हाँ, भालू के दर्शन के लिए इतना जन श्रद्धालु जो है यहाँ पे उपस्थित है। ये पूरा माहौल इतना भीड़ हो गए रहिसे। अरे वो रायपुर से वो एक मोनू नाम के और आई है, है ना? हाँ, हाँ, हाँ। मोनू, रायपुर से मोनू नाम के आई है ना लड़की, हाँ, हाँ, हाँ। है ना, वो उसके सास का चप्पल लेके आई थी और, हाँ, हाँ। और भालू देखने के लिए आई है रायपुर से। लेकिन अच्छा लगा भालू भाई। हाँ। आप सभी बताइए, भालू देखकर कैसा लगा आप सबको? एकदम बेस्ट लगा, बेस्ट। एकदम अच्छा लगा ना? जय माता दी। जय माता दी। हमारी वो भालू देखे चाट भी आ रहा। एकदम आनंद आ गया। चंडी मैया की जय। हमन तो सुने रहेन कि सिर्फ एक ही ठो बस भालू आथे, लेकिन हमन इतना खुश नसीब हन कि हमन ला चार चार भालू के दर्शन होए हे, है ना? तो फिर चलो आगे बढ़थन संगवारी हो, जो भी नज़ारा है दिखा दूँ आप मन ला यहाँ के माहौल। सर ला भी झूला झूले के मन लागिस हे, तो यहू झूला झूले लग गए। अब भाई कैसे लागिस हे? ओ सुन, रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना। देख, नहीं है भाई, नहीं है। हमन हा, ये हमर पिंटू भाई बोले रहिसे, मैं तुमला शाम के समय लेगहूँ और भालू के दर्शन करवाहूँ कहिके, है ना? ना भाई? हाँ, तो अपन प्रॉमिस पूरा करिस हे और एक नहीं, हमन चार चार भालू देखे। हाँ, ये देख के बहुत ज्यादा खुशी होइस हे। तो चल भाई, आगे बढ़थन ना। चलो, चलो। जय हो रे मैया, जय हो रे मैया। सेवा गावे भजनिया वो, भजनिया वो, भजनिया वो, बड़ सुघर दाई तुहर छैया। जय चंडी काली दुर्गा मैया वो, बड़ सुघर हावय तुहर छैया वो। काली दुर्गा मैया वो, बड़ सुघर हावय तुहर छैया वो। ये आपका ज्योति कक्ष। ज्योत माता है, ज्वाला देवी। सारा यहाँ के नज़ारा देखो आप पूरा। पकड़े हस बहन। बहन, मैं इतना श्रद्धावान हूँ, मैं इनके हरा में हूँ। चप्पल धर के चलते का? चप्पल टूट गई मोर। माता रानी ही चाहत रहिसे कि खाली पैर आए मोर द्वार में, क्योंकि यहाँ पे आराम से आवे गुरुजी। बिल्कुल, बिल्कुल। थोड़ा चिकनाहट है, फिसल जाओगे। बहुत ही केयरफुली चलना पड़ी। यहाँ पे चश्मा मात्र 50 रुपये, 50 रुपये। हाँ। अउ संगवारी हो, मैं बताना चाहूँ कि तुहर ब्लॉगर सोनिया बहिनी हा अभी गंवा गे रहिसे। हमन सबो खोजे हन, तो ले तो पूरी सेवे। बहन, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, मैं यहाँ ज्योति कक्ष के दर्शन करे बर भूल गे रहे हूँ, तो फिर लास्ट में दर्शन करे बर गे रहे हूँ, है ना? मैं कहीं गंवाए नहीं रहे हूँ। खैर, केयरफुली चलो साथियों। आज के दिन बहुत अच्छा गुजरिस संगवारी, बहुत ही अच्छा लगिस हे, खास करके चंडी माता के दर्शन करे के बाद में। तो फिर ये अपन चंडी माता वाला व्लॉग ला यहीं पे हमन हा अंत करथन। तो आप मन हा बने रहो पूरा व्लॉग में, आगे आप मन ला पूरा खल्लारी माता के दर्शन वाला वीडियो मिलही, है ना मैडम? है ना? बिल्कुल, बिल्कुल। अगला लोकेशन हमर मन के खल्लारी माता दर्शन है, तो फिर आप मन पूरा व्लॉग में बने रहो संगवारी हो। तब तक के लिए जय माता दी, जय माँ चंडी। जय माँ चंडी।